मौसम हो खराब हो, फटाका फूट गइस हे, तो सब कोई गदबी गदबी भागिस हे। न्यूज़ रिपोर्टिंग के साथ। तो संगवारी, हमन गोला खाए रहे ना, दे पिंकी दीदी हे, दे गोला बेचत हवय अभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुके हों नवा ब्लॉग के साथ संगवारी हो। जूता धर के हाथ में, रात के, और हमन जाने वाला रिसेप्शन पार्टी में संगवारी हो। चौथी पार्टी है, चौथिया, सॉरी, चौथे आबो। तो चला जाथन, चलो, अभी तैयार व्यार हो गए हैं। अब कोठी तो पहिना मोर, बाकी ऐसी तैयार होथे। तो चलो संगवारी हो, कार मोर ओती खड़े हे, उधर कदी हे, वो दे। नहीं दिखत होही संगवारी हो, धुरिया में हे। चल, चल, हम रेडी हो। ओके, चलो। संगवारी हो, हम पहुंच चुके हैं। और कौन चिल्लाइस हे? कौन चिल्लाइस नहीं कदी? कौन चिल्लाइस? तो हमर मामा एकदम पूरा, देखा तो पूरा प्रोफेशनल एकदम, ब्लेजर पहन के। राइट। तो हमर चाचा देख चला। और हमर सेठी के भांचा हे, तो पूरा ना फॉर्मल पहन डारे हे। कैमरा ये ओपन होथे अभी, कैसे कैसे करना है, चलो बता दे सब। नहीं। और ये दे हमर जीजा जी हवा एकदम पूरा हीरो बन के। हाँ, तो यही चलत हे काय। ओ दे, ओ लोकड़ही ना आ रही से दोई हे, दे, अम्मा। अभी खड़े हे। आगे रिसेप्शन में, इधर। बोला, सुन दे। सॉरी, सॉरी। मौसम हो खराब हो, फटाका फूट गइस हे, तो सब कोई गदबी गदबी भागिस हे। न्यूज़ रिपोर्टिंग के साथ। सबके गदबी गदबी भागिस संगवारी हो, देखा तो पूरा मौसम खराब हो चुके है यहाँ पे। नहीं भांचा? लाइट भी गोल हो गया है, पानी भी गिर रहा है। हाँ, पानी भी गिर हो गया है। छावा, छावा। हंगामा चालू हो गया है। हाँ। और ये सब भांची होती भागत हा भैया। जाओ ते अंदर में। हमन कहीं जाओ रे। मामा कहाँ, मामा? मामा, हमन लइका मामा। मामा कहाँ आगे? आ जाही। मामी गाड़ी देही, कती हे? कती हे? कती हे? चलो। एक्चुअली संगवारी हो, हमन ना चौथिया लागे रहन कदे, अउ ना उहाँ रुके रहेन, फिर एती ममा इहाँ घूमे आ रहेन संगवारी हो। जाना। ममा इहाँ रहेन रात भर, अभी बढ़िया खाना वाना खवाइस हे। जात हन हमन। दोस्त बहुत सेवा सत्कार करिस हमन के। अउ हमन जात हवन घर कदवा, सॉरी, मतलब अभी दर्री जाथन भांची इहाँ, ओकर बाद फिर घर जाबो हमन। अउ ममा पैसा देत हावय 500, 500, 1000 रुपया देबेच करही कम से कम। अरे? फोन पे? फोन पे कर दो जी मामा। चलो। चल संगवारी जात हन। चप्पल? हाई हील वाला चप्पल हे अम्मा के। चलो। महंगा वाला चप्पल पहिनथे अड्डा। अंडा कंपनी के नहीं अम्मा? अड्डा। अड्डा। अड्डा कंपनी के। चल संगवारी, हमर कार होई दे खड़े धुरिया म। चल चलते हैं तो। बाय बाय गाइस। टिप गे होई नहीं, वो चट्ट ले करही। चलो। तो साहेब, हमन जावत हन। साहेब, साहेब। लेवा, ठीक है साहेब। ठीक है साहेब, जात हन। लो साहेब, फिर मिलबो ना। पैसा वैसा दिहे साहेब? नहीं, लेवा ना, आज जात बनाते। अच्छा, ठीक है साहेब। लेवा। तो साहेब कह देना अम्मा। साहेब बंदगी कर देना अम्मा ला। अम्मा साहेब बंदगी कर। लेवा, जात। हाँ, जो तो हो साहेब। साहेब बंदगी। लेवा, ठीक है, धैर्य रखिया। ठीक है, ठीक। आराम से। ओके। त संगवारी हो, भांची घर आ गए हन हमन। अउ भांचा भांची मन आ दे संगवारी हो। त नवा दूल्हा, दूल्हा दुल्हन। शादी होए तेमन। अउ दे वेलकम के तैयारी चलत हे इनके। हाँ, तैयारी वारी करिस हे। वेलकम करही कहिके। जहाँ संगवारी हो त इंतजार करत हन, पहुँचने वाला हे। खड़े हन कदो आही कहिके। ठीक है, आही त बताहा संगवारी हो। ठीक है। आइए, आइए, आइए। खाऊंगी मैं। हमर चाची, मतलब सॉरी, दीदी है। पानी देने गई थी मैं अभी। चाची दीदी का। हाँ, ये ठीक नहीं है लड़का। हमन देवे का पानी? बिल्कुल ले सकत हस। तो भाई गोती दे ना, दे दूल्हा दुल्हन मन नवा नवा। देखा, आनी बात हम पता कर। चाय बना। तो दीदी जात हो ठंडा पानी दे, सॉरी, कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक देहे गे हवय। Cold drink. लेवा, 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 लेवा। ठंडा ठंडा हो जाओगे तो। सबको एती तैयारी चलत हे एती। वाओ। ठीक। त संगवारी हमन दे गोला खाया रहे ना रे। हाँ। पिंकी दीदी हे रे, गोला बेचत हवय अभी। कै रुपये गिलास हो? हाँ, पिंकी गोला। बस। कतका रुपये गिलास हो? नहीं पता कतका। 20 रुपये। 20 रुपया, ठीक। 20 रुपये गिलास। पार्टनरशिप में खोले हैं इसके। तो का का है, थोड़ा बताना इंग्रेडिएंट्स मन के। नीचे में गेंगरवा। हाँ। दो ठो में नहीं। बाकी मन? ऊपर में, ऊपर में। ऊपर में थोड़ा करा भरा। करा भरा। उधर से उधर नेपाली आ रही है। दीदी, एमा सादा के लाल। हाँ, ये है, ये का कलर है का? सादा। ये सादा है का? हाँ, ये लाल कलर है। और ये नेपाली आ चुकी है यहाँ पे। हरा कलर है, सादा। लेकिन ये लाल वाला। संतरा है, तो देखा है? हाँ। लाडो के लिए? तो जीजा के लिए? हाँ, ठीक है, ओके, ठीक है। तो संगवारी सब एदे खात पियत हे दे गोला। अम्मा खात हे दे। मैं खुद मेहनत करके बनाई हूँ गोला को। हाँ, सेल्फ डिपेंडेंट कर। हाँ, जॉब वॉब लग गई सब चीज के। हाँ, ठीक है। हाँ। और चाचा? वो मोर ऊपर है, तो मैं बना के देता हूँ ना खाना। हाँ। ठीक है। ए चाचा दिखत होही। अरे नेपाली लेके आए रे। हाय बोलो। अब कहाँ गए थे कल हम लोग? कौन सा मोहल्ला गए थे? हम इंतजार करत हन संगवारी, दू ठो बनही ते हमन खाबो कहिके। बने देखत देखत। संगवारी हो, भांची मन के जाए के टाइम आ गिस हे, अब जावत हवय। ठीक है भांची, गाड़ी आ गे उनके। रोइहा, रोइहा है, मतलब चाय बनाना के पीहे मन के दो। इमोशनल मत होइए फिर दीदी, हाँ, हाँसत जइहा, ठीक होती है। तो संगवारी हमू निकलबो तो भांची मन जाही ते कर ले, नहीं जान कहत रहे, बाकी जाए पड़ी। चाय बनाना के पीहे खुश रहेगा। ओके, ठीक। क्यों जाओ? ज्यादा भांची मन रोड के। हम मन तो टीक लेवाए दोनों। कौन है वो चिट्ठी जाने का है? सही। भाई, तुम नहीं।